सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कृषि कानून के खिलाफ सभे किसान आज आंदोलन के 72वां दिन 12 बजे दुपहरिया से 3 बजे तक करतन देश भर में चक्का जाम। बिहार के गृह विभाग फरमान जारी कैलका है कि धरना प्रदर्शन मामला में चार्जशीट आदमी के सरकारी नौकरी आउ ठीका पट्टा न भेटायत। किसान आंदोलन में विदेशी भूमिका के जांच लेल जुटल भारत के एजेंसी जुटा रहा है साक्ष्य। रिजर्व बैंक के मानना है कि एक देश एक बैंक होवे। 8 फरवरी से खोलल जाए बिहार के छठा से लेके 8वां तक के स्कूल। बाकी भीड़ भाड़ वाला कोई आयोजन न करल जाए, यहाँ तक कि सामूहिक प्रार्थना भी लेकर न कर पौतन। कल से सुधा दूध के उत्पाद के बढ़ जाए तक दाम। 550 दिन बाद जम्मू कश्मीर में 4G mobile internet सेवा बहाल कर देवल गयल। पश्चिम बंगाल में भाजपा आज से करत परिवर्तन यात्रा के शुरुआत। ओडिशा में बनावल जाए देश के पहला तूफान अनुसंधान परीक्षण केंद्र। पहिल बेर सेंटेक्स 51,000 और निफ्टी 15,000 के ऊपरे पहुंच गलक। उन्हें सोना लगतरिये 5वां दिन नीचे गिरा त चांदी चमक के 530 रुपया ऊपरे चढ़ गए। नैनीताल के मुक्तेश्वर में होयल ई सीजन के पहला बर्फबारी। 28 फरवरी के ब्राजील के उपग्रह ओजोनिया 1 के प्रक्षेपण करत अंतरिक्ष एजेंसी इसरो। नेपाल में प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के समर्थन में भी करल जा रहा है रैली। अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन चीन के दिलन है कड़ा चेतावनी। उन्हें महाभियोग के सामना करे अमेरिका के पूर्व राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप गवाही देवे से इनकार कर गलन है। जल जीवन हरियाली में गया जिला मारलक बाजी। राज्य स्तर पर गया जिला के भेटायल पहला पुरस्कार। बोध गया के अमुआ में दारू के साथे 6 गो धंधेबाज पकड़ल गए। एगो धंधेबाज के पास से सोना के गहना भी बरामद होल है। गया जिला के पंचायत चुनाव लेल 4,667 गो मतदान केंद्र बनावल गए है। बेलागंज के टेली बीघा में लोग बधार के एगो कुइया से नीलगाय के बाहरे निकाललन। और अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड के साथे पहिलका टेस्ट मैच में भारत के खिलाफ इंग्लैंड के कप्तान जो रूट लगौलन शतक। इंग्लैंड पहिलका दिन बनालक 3 विकेट पर 263 रन। जो रूट 100वां टेस्ट में शतक बनावे वाला दुनिया के 9वां खिलाड़ी बन गलन। वेस्ट इंडीज के खिलाफ बांग्लादेश के भेटायल 218 रन के बढ़त। इंडियन लीग मैच में बेंगलुरु और चेन्नई के बीच कल मैच 0-0 के बराबरी पर छूटल। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी भरल है। मौसम विभाग सूचना दिलका है कि राज्य के कैकन जिला में आज छिटपुट पानी बरस सका है। बदरी फटला के बाद ठंड बढ़त, ठंड से बचते, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बाहरे से घरे अयला पर नीमन से हाथ साबुन से धोते। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।